शहर बंद बाके, यही से दिलवा धड़कत बाके। पूरा मार्केट शहर बंद बाके, यही से दिलवा धड़कत बाके। हो बड़ी हरान लॉकडाउन पड़ल देशवा में, बड़ी हरान लॉकडाउन पड़ल देशवा में। दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में, दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। रूमवे में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। पूरा मार्केट शहर बंद बाके, यही से दिलवा धड़कत बाके। पूरा मार्केट शहर बंद बाके, यही से दिलवा धड़कत बाके। हो बड़ी हरान लॉकडाउन पड़ल देशवा में, बड़ी हरान लॉकडाउन पड़ल देशवा में। दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में, दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। रूमवे में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। रूमवा से निकली ले सोच के समझ के, पुलिस मार सबके हुके खहे दके। रूमवा से निकली ले सोच के समझ के, पुलिस मार सबके हुके खहे दके। रतिया में नींद नहीं आवेला हमके, तोहर याद ही बोलावेला हमके, बोलावेला हमके, बोलावेला हमके, बोलावेला हमके, बोलावेला हमके। घूमन माना भइल बाके गोरी सहारावा में, घूमन माना भइल बाके गोरी सहारावा में। दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में, दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। रूमवे में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। बंद रे लगारी फ्लाइट, कैसे के रानी घरे अब की आई। भइल बा बंद रे लगारी फ्लाइट, कैसे के रानी घरे अब की आई। बहरल माना भइल बाके हमके, एही से रूमवे में रही हहर के, रही हहर के, रही हहर के, रही हहर के, रही हहर के। राइटर राजा जी फसल बा लॉकडाउन में, अनिल शर्मा फसल बा लॉकडाउन में। दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में, दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। रूमवे में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में, गोरी हो लॉकडाउन में, डाउन में। पूरा मार्केट शहर बंद बाके, यही से दिलवा धड़कत बाके। पूरा
मार्केट शहर बंद बाके यही से दिलवा घर कत बाके हो बड़ी हालान लॉकडाउन बापरल देशवा में बड़ी हालान लॉकडाउन बापरल देशवा में दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में दुबई में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में रूमवे में फंस गइल बानी गोरी हो लॉकडाउन में। ओम साई डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।